साजदा केड़ा पंहिंजा हाल करे छॾिया अथसि। कीअं लॻी पई आहीं? तोखे त सम्झाए सम्झाए थकिजी पई आहियां। साजदा केतिरा साल थी विया आहिनि। ॾिस तूं पढ़ियल लिखियल थी करे एतिरो डीप में हली वई आहीं। दुनिया में ॿियूं बि औरतूं आहिनि, उन्हनि सां बि ज़िंदगी में मुख़्तलिफ़ हादसा थियनि था, उहे बि त सर्वाइव कनि थियूं। एतिरो पढ़ियल लिखियल हुजण जे बावजूदि तूं पाण खे बर्बाद करे छॾियो आहे। ओड़ो पाड़ो छा थो चवे? ॾिस त सही। अम्मा बि पुछे पई त तूं कीअं असांजे घर ईंदीअं ऐं किताब खणी ईंदीअं, ऐं असां पंहिंजे घर में कीअं मुक़ाबला कंदा हुआसीं पढ़ाईअ जा। केतिरी सुठी तूं अंग्रेज़ी ॻाल्हाईंदी हुईं। समूरो इल्मु सागर जे वञण खां पोइ खॾ में उछलाए छॾियो अथई। उथ उथ हाणे मानी खा। उथ मानी खा। ॾिस तूं मानी खा, मां पोइ थांव खणी थी वञा। ऐं हा, जेकर तूं चुप कई आहे, इहा सुठी ॻाल्हि न आहे। हिन शहर में साइकेट्री जो हिकिड़ो सुठो डॉक्टर आयो आहे। अगरि तूं न ॻाल्हाईंदीअ त मां तोखे ओॾे वठी वेंदसि, सम्झई? ये सब मुंहिंजा त ॿार आहिनि। ॾिस ॾिस कीअं था मूंखे तंग कनि। भला छो न कनि, पंहिंजी माउ खे ॿार तंग त कंदा आहिनि। नंढड़ा आहिनि, वॾा थींदा त सभु ठीकु थी वेंदा। हलो हलो ॿुधायो करे टाइम कयो छॾियोसि। एक्चुअली डॉक्टर साहब ॻाल्हि इहा आहे त हिन जो हस्बैंड 2-3 सालनि खां ॿाहिरि मुल्क वियल आहे। पहिरियां त हीअ सिर्फ़ु ख़ामोश हूंदी हुई, पर हाणे त ॻाल्हाए ई नथी। मुंहिंजो नालो हालार आहे। मां चाहींदुसि त आउं तव्हांखां नालो पुछां। ॾिसो, अव्हां ॻाल्हाईंदो त अव्हांजी ॻाल्हि ॿोल सां अव्हांखे फ़ाइदो थींदो ऐं ॻाल्हाए सघंदो, ऐं जेको अंदरि में बोझ आहे अव्हांजो बहितरु थी वेंदो। तव्हां थोरी कोशिशि कयो, शाबाश। अव्हां काई अहिड़ी ॻाल्हि तव्हांजे ज़हन में आहे जेका तव्हां नथा थी सघो, पर अव्हां कोशिशि कंदो त इहा थी वेंदी। ॾिसो, हिनखे सख़्ते जी बीमारी ब्रीमेंट थी वई आहे। मां अव्हांखे इलाजु लिखी ॾियां थो। कुझु ॾींहंनि खां पोइ जीअं हिन जो बोझ हटंदो, सख़्तो ख़तमु थींदो, हीअ ॻाल्हाईंदी ऐं बहितरु थी वेंदी। ठीकु आहे। छा थो ॾिसे यार? केरु आहे हीअ? मूं हुनखे त केतिरा दफ़ा ॾिठो आहे। चवनि था हिन जी पंहिंजे मुड़ुस सां पहिरीं मुलाक़ात हिन जॻह ते थी। हीअ अक्सर हिते ईंदी रहंदी आहे। हिनजो मुड़ुसु काॾे वियो आहे? हिनजो मुड़ुसु ख़बर न आहे। बाक़ी इहा ख़बर पई आहे त हिनजो मुड़ुसु हुनखे छॾे हली वियो आहे। हिन जी हालत चंद महीननि खां वठी ईअं ई आहे। न त पहिरियों हिनखे असां घिटियुनि में रुलंदे कोन ॾिठो होसीं। ॻाल्हि ॿुध दोस्त, हीअ न जेकॾहिं लतीफ़ साईं खे पढ़े हा, हिन वक़्तु हिन मई जी इहा हालत न हुजे। उहो वरी कीअं? चयमि न त हीअ लतीफ़ साईं जो सुर साम्हूं ॾींहुं ससु पढ़े हा त हिन हालत खां बची वञे हा। ख़ैर, साजदा तूं हिते अचानक छा थियो? साजदा छा थियो? छा खपई? तूं ॿुधाई छो नथी? छा थियो? ख़ैर त आहे?
तन जनी जी तांग से सजण सफ़र हलिया। लय जे लात लतीफ़ चए कॾहिं ईंदम कांग। कंहिं सटाणे सांग पिरी परॾेही कया। अंदर अंदरियूं जीअं सीवां जी लठ में मूं तन तेतरियूं त कीअं मिलबो सजणे। अंदर अंदरियूं जीअं सीवां जी लठ में मूं तन तेतरियूं त कीअं मिलबो सजणे। कीअं मिलबो सजणे। कीअं मिलबो सजणे। पेही जा पाण में कयम रूह रिहान। पेही जा पाण में कयम रूह रिहान। न को डूंगर ॾेह में न का के चिनकान। न को डूंगर ॾेह में न का के चिनकान। पुन्हूं थियसि पाण ससुई तां सूर हुआ। पुन्हूं थियसि पाण ससुई तां सूर हुआ। पुन्हूं थियसि पाण। पुन्हूं थियसि पाण ससुई तां सूर हुआ। पुन्हूं थियसि ससुई तां सूर हुआ। अल्लाह हीअड़ो बेड़ीअ जान ॾुतड़ पए ॾींहं थिया गोगो। पुछो ता न पिरिया करला जी लती। ठीक ठाक है पर हिते साजिदा लिखियल आहे। पटे वाले मूंखे ॿुधायो तव्हांजो नालो ससुई आहे? Sir, I was disappointed from my life, but after recitation of Sur Sasui of Shah Abdul Latif Bhittai Rahmatullah alayh, so I myself renamed as Sasui. मुंहिंजी वाइफ हिकु प्राइवेट स्कूल हलाईंदी आहे। तव्हां हुन न वञो, मां हुनखे फ़ोन करे थो छॾियां, हू तव्हांखे ज़रूरु जॉब ॾींदी। ठीकु आहे? Thank you, sir. ऐं हा, हीअ आहे कार्ड जंहिंमें स्कूल जी एड्रेस आहे। Thank you, sir. इन जो इहो मतिलबु थियो त तो में ज़िंदगी भरण वारो लतीफ़ साईं आहे। हाँ मैडम, जेकॾहिं मां शाह जो रिसालो न पढ़ा हा त शायदि
अञा बि वधीक भोॻियां हा। हुन मूंखे रुआरे मुंहिंजो ॿार हल्को कयो। उहो वाटाणो शख़्स ॼण मुड़े लतीफ़ साईं मोकिलियो हो, जंहिं मूंखे हुनजो पैगाम ॾिनो। गुड लक। मूंखे ॾाढी ख़ुशी थी आहे तव्हां लतीफ़ साईं जे पैगाम खे हीअं सां हंडायो। मां सम्झां थी असांजो नौजवान नस्ल पढ़े ऐं उनखे सम्झे काई मुश्किल न आहे त हीउ माशरो मिसाली माशरो बणिजी वञे। मैडम, मुंहिंजो पीरियड लॻो आहे। ओके, तव्हां भली पंहिंजो पीरियड वठो। ओए आची गई। आई तो जवान तोखे पिन ते शर्म नथो अचे? ख्याल में गुमा यार याद अचे वई, ये तो फकीरियानी आ, मूं हुनखे पिन ते ॾिठो आ। भाऊ भूलियो आई कीअं थो थी सघे? सोराना सही तो चवां, मूं हुनखे पाण ॾिठो आ, पर यार इहो वरी अहिड़े रंग में कीअं थो थी सघे? इहो यार कहिड़ो घर परे तो पुछी पक करे ॾिस। यार इहो कीअं थो थी सघे? मुंहिंजो वञणु ठहे नथो, उहो ग़लति न सम्झे। नंढड़ीअ खे ट्यूशन पढ़ाइण जो बहानो करे वञोसि, तसली थी वेंदव। फकीरानी थी करे पढ़ाए थी, ॻाल्हि सम्झ में नथी अचे। ख़ैर ॾिसूं था हिन ॻाल्हि खे। डाघन डेरन सां करहन के चन सां मता का भी लौलाए, मता का भी लौलाए।